जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आप मन ला हम दिखाथन गांव में जौन एक बाहरी बनाए जाथे, जेला आप मन शहर में रेडीमेड में लेथो। तो अइसन एक झन बबा से मिलन, जेन ह बाहरी गांथथे। बबा, संगवारी मन ला जय जोहार कह दे गो। का बनात हस गा? कहाँ लानथस एला? जंगल झाड़ी में लानथंव बेटा। हाँ। अउ के ठन गांथ डरे हस? 12 ठन। हाँ। कइसे गांथथस? ये देख तो गांथथंव बेटा, अलवा जलवा गांथथंव ये देख। तीन ठन ला फंसाय लागथे। हाँ, तीन ठन फंसाबे त बनथे। हाँ। पहली पहली धराय लागथे, त मोरे लागथे। हाँ। घरे बाहरे काम आथे तब कुछ बुता? बाहरे बटोरे के अब कोठार दिखे हे बारी। एक दिन में के ठन गांथ डरथस? गांथों भी ना रे, 40-50 ठन गांथ डरथों। काय बाहरी कथे एला? फूल बहरी। फूल बहरी? हाँ। अउ दूसरा बाहरी घला गांथथस? हाँ, सिल बहरी। सिल बहरी? अउ? काशी बहरी। हाँ। सब बाहरी गांथे ला आथे? हाँ। नाम का हे गा? डेरहा। गांव? मुस्की। जिला महासमुंद। जिला महासमुंद। तो संगवारी हो, ये हे फूल बहारी और ये हमर बबा हे गांव मुस्की के श्री डेरहा निषाद जी, जेकर ले आप ला भी बाहरी गांथे ल सीखना हे या बाहरी लागही त बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।